अनंत जन्माचा। अब अनंत जन्म म्हणजे काय? अनंत जन्माचा शीण गेला। अनंत जन्म म्हणजे काय? हमारे कई जमानेती पीढ़ीन पीढ़ी हमारे नगरीर माई असो उत्सव आणि हमेन बाप दादा जो भी पैदा मनसी हमारे मुळांग हुए, हमेन नानक्याती मोठे किदे, पण हमार उंदूर आज भी देखो, जर आपणे बुढ़ापे मनक्या चले गए तो वो घरियाणे मा किंवा वो राणीमाने मा आपणेन भान रेनी। करन आज हमार कता मटीन गेते कळगाम, जना पोमा नायक वेतो, जना वो घरेर भान अलग वेती। आज पोमा नायक छेनी, घरेर भान छेनी। पण हमार पैदा मनसी वो भान न रकाडता, हमारे जो नवयुवक छ आणि जो पेना तो घणेच भाविक भक्त वेते, पण वोतेती आजी हमार माई आब भाविक भक्त निर्माण वेरेच, पैदा वेरेच, वेरेच करताणीन आज हमार ईश्वर नगरेर तांडेर माई एक हनुमान मंदिर, मंदिर तो वेगोज, पण आज ओरो कळस छ आणि कळसेर माई तम हम से माता भेन, भाई भक्त आणि हमार गुरु वैर, काई कविकार मंडळ, महात्मा मंडळ आणि सवार गुरु मंडळ बी आयेवाळ छ। तो रे सारी मेरे भाइयो, जेन हनुमान मंदिरेर कळस कचा, ई कळस हमार सारी मुनि वैर, हमार ज्ञानवर्ती माऊली आपणेन से सारी रात जगायेवाळ छ। करताणी ज्यादा न बोलता, अतरा बोलन मारे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गोपाल कृष्ण भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की जय। बजरंग बली हनुमान की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। अतरा जल्दी ई मत करो। भारत भूमि माता की जय। हा। रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। वा, वा, वा। रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। वा रे वा। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। वा भाई वा। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। वा रे भिया। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। पावन सीताराम, जय जय पावन सीताराम। ए वा भाई बोल। पावन सीताराम, जय जय पावन सीताराम। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। अरे भिया। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। अल्ला तूही रे, ईश्वर तूही। वा भाई वा। अल्ला तूही रे, ईश्वर तूही। वा भाई वा, भाई वा। अत भरण उरो रे कारण, पतित पावन सीताराम। ए भिया। रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। हा। हे रघुपति राजा राम, पतित पावन सीताराम। ओ, अल्ला तूही रे, ईश्वर तूही। हा। अल्ला तूही रे, ईश्वर तूही। ए भाई बोल। कत भरण उरो रे तारो नाम, पतित पावन सीताराम। पेटेन सोटा। वा भाई वा, भाई वा। कत जान मरो रे उडान, पतित पावन तीर्थ। वा रे वा। ए रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। क्या बात। ए रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। अंजनी सुत तू आज्ञाकारी। अंजनी सुत तू आज्ञाकारी। वा भाई वा भाई बोल। भूक लागी तोन भोजनेर भारी। वा वा। भूक लागी तोन भोजनेर भारी। बोल भाई बोल, भाई बोल। सूर्या कन मारो उडान, पतित पावन सीता। हे रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। वा रे वा। हे रघुपति राजा राम पतित पावन सीताराम। ओ, हिरा ठेविता ऐरणी। वा वा। वाचे मारिता जो धनी। बरे वा। तोची मोल पावे खरा। शाबास। आणि करणीचा होय चुरा। वा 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 वा। कोनी काय? हा वा। करताय हमार कविशेर एक काहीतरी भजन काढगोच। बरे वा। वो रांगोजी हमार भजना केन लग जाय। हा। जय जयाजी गणपती राया, निरसोनिया सकळ माया, मज न्यावे मूळचे ठाया, कृपा करुनी गणपती। वा भाई वा। अरे बाळपणेर माई। बरे वा। तोन काही कळच कोनी। हा। पण जवानीम कळच करताणीन। बरे वा। तोन। हा। ए शब्देरो मर्म कळच, मर्म। कळच। हा, तो ए भजने खुश वेताणीन हमारो उपसरपंच माजी निरंजन रावजी राठोड ए साहेबे सामती 51 रुपया भेट, तरी धन्यवाद। और वो रांग हमारा जितेंद्र भीमराव राठोड ये भाई सामती सुद्धा 51 रुपया भेट, भेटी बद्दल धन्यवाद। कारण काय कचा? वा। मारो बापू करू तो याद रे, याद मारो धुंडला दे। वा, वा, वा। मोठे वाळो करू तो याद रे, याद मारो धुंडला दे। मोठे वाळो करू तो याद रे, याद मारो धुंडला दे। सागर ये मलगरो रे डर गुरु देवरुणी मारे। वा, वा, वा। कत पडगो मन बता रे। पोते वाळो करू तो याद रे। घाणो मोटो सागर। ए वा भाई, बोल। घाणो मोटो रे सागर, या मलगरो रे डर गुरुदेव रुडी मारे। वा, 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 वा। कत पडगो मन बता रे। पोते वाळो करू तो याद रे। माया बडी चोरटी, बाबा। फासाले बैठी बाट। अरे बा। जनाई मनक्यान कळेनी कच, हा। बडे बडे घाट चढ जावच। बाबा। पण कोनी, हा। संसारेती अलिप्त तो कोई छेनी। जरूर। संसारेर माई छा करन मंदिर छा। वा, वा, वा। संसारेम छा करतानी आपणो भजन छ। अरे बा। संसारेम छा करतानी सत्संग छ। वा, वा, वा। कोनी काय? हा। के थाईन? हा। माई मारू केर बुडी। वा, वा। माई मारू केर बुडी रे, कल्याण पडी मार जायनी बुडी। वा, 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 वा। यमा पोयरो मन शिकार। पोते वाळो करू तो याद रे। ए रंग मा वाक्य कहो। हिरा ठेविता ऐरणी, वाचा मारिता जो धनी, तोची मोल पावे खरा आणि करणीचा होय चुरा। वा रे। मुझे एक हमार नानाजी एक वाक्य गोच। हा। बिचारो मरण स्वर्गेन चले गो। पण कनाई मनाई हमेन केतो तो तांडेर माई बसार। बरे। काय? हिरा रे हिरा, जा दर्या मारे। ए ब्या। पण लाख मोलेरो जीवडा, वा, वा, वा। खरदा मत वेच, खरदा मत वेच। गोविंद तार वेंडो। वा, वा, वा। गोविंद तार वेंडो, चारी गायान रे धुंडो, लाभो कोनी वेगो वेंडो। वा। गुरु केले आई फरियाद रे, राग भागो धुंडला। ओ देवा, करू तो याद रे, राग भागो धुंडला। चारी धुंडना गोडाया। ए बोल भाई, बोल। चारी धुंडना गोडाया, पण लाभो कोनी पाया, एम बुडी मार नैया। वा, वा, वा। ये रे माईती बारे काढला। रे राग भागो धुंडला। ओ देवा, करू तो याद रे, राग भागो धुंडला। अतरा बोलतो ह्यो, आता फुलू महाराज आये छ, आजी हमार आवट्टेती बलाय हुये, शेषराव महाराज आये हुये छ, आणि से आवगेत करताणीन आजी कोई कोई महाराज आये हुये, तो सेर आभारी रेताणीन तम अबे तोणी जो शांतपणे सांभळे, ईज म आभार मानताणीन मारो कार्यक्रम मारे पुरता म समाप्त करूछु। सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। ज्ञानेश्वर महाराज की जय। कपेश्वरी रामराव महाराज की जय। जय सेवालाल।